是个重点，谢谢吧，谢谢。आरोग्याच्या बाबतीत त्यांच्या हे झाले सुखरूप जाऊन दे आणि सुखरूप येऊन दे अरे हो देवाकडे मागतो घेऊ नका फ्रेम
असं होय ट्राय पण अडून काय व्हायला 무슨 일이야? Fos. Makanya na. Naray. आता हे पहिले पाडा हे भांडी नावाचं किती सांगणार तू होय बरोबर सिस्टर आम्ही दोन वर होता बरोबर अरे ते झाले तर तू माझ्या भाटी जरा हो मासो हातीच्या पुढे तू या पुढे नाव तुझं माझ्या यो कर पुढे होईल विदा का बोलाल का या पुढे हा रिया का या पुढे चला आता ते लाईनी राहा आम्ही होता तेव्हा गाडी काढता राहा आता ही घोड्यामंडी आमची सुरू झाली आणि कशी माहेरी झाली ही आम्ही
सांगूंक शकना कितकीशीं वर्सां जालीं कितकी पिळग्यो जोडल्यो आनी कितके जाणटे मरण गेले हे आमच्या सांगून सुद्दां आजो मेलो पणजो मेलो बापूय मेलो आनी आतां तेच्या फाटल्यान आमी आहा हें देवाचें मळ म्हणून हांगासर हे देवाचें मळ म्हणून पयलीं जाणट्यांनी जोडलो हो आकार घेवन बसलो आकारी मंडळगिरो कोळगिरो त्याच्या उपरांत ही सात भावकी जोडली तेणी कशी जोडली ती आमकां सांगूंक कळना आमी कितें करता हेचे पयलीं त्या जाणट्यांनी चलयलां त्या प्रमाणे फाटल्यान चलयत येयना पणज्यान चलयलें आज्यान चलयलें बापायन चलयलें तेच्या फाटल्यान आमी पूण तशी नक्की म्हणून सांगूंक जायना हेका आतां नक्की म्हणजे हे केन्ना पासून जालां हें सुद्दां सांगूंक शकना कित्याक कारण काय 2018 तक जालें बाबा ते तर आतां कशें सांगूंक येवचें म्हणजे अमकेंच जालें आनी अमकें म्हणजे फाटीं फुडें जाता आतां करतना आमी बघून करता म्हणजे आतां हे घोड्यामणीचोच उत्सव आयज बाबा कितें आहा हे पळय आतां पुनयेच्या सह्या दिसांच घोड्यामणी जाता तर घोड्यामणी आतां सात भावकी सोडून ही घोड्यामणी केल्या ह्या मंडळगिऱ्या कोळगिऱ्याक तो सुरवात जाता आमच्या देवळा कडेन पयलीं घोडे आमी सह्या दिसा उपाशी रातचे दीस दवरले सुरवातीक सकाळी घोड्या हेची देवाची सगळ्याची पुजा केली हांगा मंडळगिऱ्या कोळगिऱ्याची केली आपण सकयली केली दनपारां फळार केल्या बरोबर घोड्यांक वाडल्या बरोबर आमी न्हेसोवपाक घोड्यांक 3 3:30 सुरवात केली 5:30 दरम्यान भायर सरले देवळा कडल्यान मोटेल्या देवळा कडसून भायर सरले ते होळये कडेन गेले होळये कडसून ते होळयेक पांयां पडले ते ह्या रस्त्यान सारके हांगाच्यान अशें हांगा देवाच्या मळार येयल्या बरोबर हांगा आमी उशीर लागलो जाल्यार 2 येडे मारता ग्रावंड हे पळय हेका पिपळाक लागलो तो देवाक लागलो इतक्या ग्रावंडाक येडे मारून जाले तशें पालकार भाव पयलीं येता पालकार भावाचे भाव येयलो तसो तेची हातभेट करता पालकार भावाचे हातभेट केले घोडे भितर घेवन येयले परत हांगा येयले हांगा देवाक हांगा नमस्कार केलो तसो परत तांकां घेवन येडो मारलो म्हणजे असो रावंड मारले न्हू पिपळा कडेन गेले परत सकयल वयर येयले देवा कडेन रावंड मारलो म्हणजे असो चरणकार भाव येयलो तो चरणकाराक हातभेट हे म्हणजे ते आमचे 4 घोडे आनी पालकार भावाचे 3 घोडे आनी चरणकाराचे 2 म्हणजे तेंची हातभेट करून तांकां भितर घेतले जाले घोडे 9 म्हणटकच परत आतां फुडें भाव उरले आणखी 4 उरल्या म्हणटकच तरी आसतना परत तेंच्यांनी रावंड मारून हा ते सगळे 4 जाण मेळोन हांगा परत ते हातभेटेक येयले तर येयले म्हणटकच हे आमचे 9 घोडे आमी जाणेकार भाव पालकार भाव आनी चरणकार भाव म्हणून तांकां त्या सकयल्या हिवऱ्याकार वयल्या हिवऱ्याकार कोळालकार रिवेकार म्हणजे 4 गांवाचे म्हणजे सकयल्या हिवऱ्याचे घोडे 2 वयल्या हिवऱ्याचो योग कोळालेचो योग रियांतलो योग ते 5 घोडे उरले 5 घोडे आनी हे 9 घोडे जाले आमचे 9 घोडे वचोन मागीर तांकां हातभेट करून परत भितर घेतात परत भितर घेतले तशें परत येयले तांकां भितर घेवन येयले हांगा देवाक नमस्कार कोणाक मंडळगिऱ्याक कोळगिऱ्याक केलो तशें नाचपाक लागले नाचोन 10च्या दरम्यान आमी कितें करता गेल्या वर्साच्यो आंगवड्यो गेल्ल्यो आसता म्हणजे ते आदल्या दिसाच्यो मदीं एक झाड आहा त्या झाडा कडेन घोडे बसयता घोड्या कडेन बसयले तशें पांय धुवणी म्हणजे गुटी पडटा आनी घोड्याचे पांय धुता म्हणजे त्या प्रमाणान पयलीं कोण कितें आहा शक्तींचा कितें 5 नाल्लाची तळी घोटी पडली तशी म्हणजे 14 घोड्यांची एकत्र 14 घोडे जाले ते 14 घोड्यांची हे करता हात पांय धुता गंध फूल घालता तांकां हार घालतात कोण आकेळी दिता कोण हातीन लेस दिता रुमाल दिता हे पद्दतीन चलत येयला तितके ते 2 तास ते पळय गेल्या वर्साच्यो बाबा त्यो आंगवणी आसल्यो त्यो तितके पेड जाल्यो थंय पेड जाल्या उपरांत 1-2 तास लागो जाल्यार 1.5 तास लागो जाल्यार 2.5 तास लागो कितले ते लागता ते बॉल कितें ते आसा त्या प्रमाणे जाता तर आसा ते त्या प्रमाणे तितले जाल्या बरोबर मागीर देवा कडेन मातशें उठपाच कशें केल्या थंय घोडे वचून 14 घोडे बसले म्हणजे कितें आहा लोक सगळे किर्ती म्हणजे कशी लोकांची खंय हाता कर्नाटक आनी महाराष्ट्र न्हू हे गोंय सगळे कोण जाणा न्हू तितले ह्या देवाची किर्ती आयकून येतात लोक जाणा बाबा आमचे कामां जाता थंय गेल्या बरोबर ते पद्दतीन लोक येतात त्या पद्दतीन थंय आतां पावती फाडलेली आहा पावती पडले 200 जाता का 300 जाता का 350 जाता हें जावन जाता कित्याक मागीर लास्ट गेल्या उपरांत ती अमकें जाता म्हणून कळटा म्हणजे थंयच्यान ते घोडे येयले तशें मागीर बाबा गाराण्यांक सुरवात करता तितली गाराणी जायचं तितक्या लोकांची थंडपणान कित्याक कोण भिवनाका फाटी फुडें गणपती करून नाका सगळ्यांची घालता सगळ्यांची घातल्या नंतर मागीर घालून जाल्या उपरांत लोक बाबा आपल्या थोडे करसाले तशें आमची हरक्यो ह्यो सांगल्यो आमी घराणी सांगली तशी तेंची सोय केली तशी मागीर मोठे एकाने घालता सगळ्यांक उबे करता आनी सगळ्यांक उबे करून 7 भावांक आनी 7 जाणांचे घोडे उबे केले थंय मंडळी कडसून
गाण्याने घातले थंय तशें भितर देवाक पांयां पडोंक गेले घोडे पांयां पडोंक ते घोड्यांनी पांयां दिली मारून दोनूय देवाक पांयां पडले म्हणटकीर एक पडग्याक पांयां पडले तशें मागीर होळये कडेन चवाट्यार वयता बाबा चवाट्यार वयता आनी जाता तो पर्यंत 4 वचो 3:30 वचो जाल्यार 4 वचो म्हणजे 5:30 जायसर नाचतात ते चवाट्या होळये बरोबर नाचोन नाचोन जाले आतां सोडुया रे गजाल केली आमी भावानी ते म्हणटात आतां सोडुया टायम जालो हां सोडले तशें सगळे न्हांवंक गेले थोडे न्हांवंक गेल्या बरोबर तो आदी कितें आहा तिकडे आमी हे आतां पयलीं गेल्या वर्साचे हरक्यो येयल्ले कोण कोंबे दिता कोण बकरे दिता ते मोठ्ठें जेवण केल्लें करता मोठ्ठें जेवण करता म्हणजे कितें आहा सगळो लोक भायलो भितरलो आतां आसा न्हू तितलो येतलो पूण पयलीं आतां घोडे न्हावन येयले तशें तांकां येले बसयले तेंच्या बरोबर पुजारी म्हण आसता 14 घोड्या बरोबर 14 रावताचे ते 14 रावत एकी कडेन बसतात रावत म्हणजे पुजारी गांवकार खरें मेन गांवकार आनी तेंचे त्याच प्रमाणान घोडे तशें एके सायडीक ते घोडे बसयता एके सायडीक ते रावतांक बसयता पुजाऱ्यांक ते वाडले आनी मागीर भायर कितले लोक पंक्ती बसता ते सांगूंक शकना म्हणजे तितले लोक जेवन जाले तशें देवळान येयले घोडे जेवन जाले तशें मागीर ते तेंचे आपल्या घरा बाबा गेले म्हणजे आमी म्हणटा फाटल्यान मागीर दुसरे दीस नांवाण करता आनी मागीर आमचे शिगमो हेचो न्हावणाक गेल्या उपरांत आमी बंद करता पब्लिक त्रास जायना मरे आमी फाटल्या
वाटलं? आमचे ठाणेमध्ये ठाणे 70 या गावामध्ये वार्षिक शिमगा उत्सव होतो आणि आज इथे तसंच वार्षिक प्रथाप्रमाणे 7 गाव जे ठाणे पंचायतीमध्ये आहेत त्या 7 गावचे सर्व ज्याला आम्ही रोमटं म्हणतो, रोमटाबरोबर त्यांची घोडेमंडणी आणि घोडे येतात 7 गावचे आणि लोक मोठ्या संख्येनं हजर येतात. ते लोक घोडे नाचतात ते पाहण्यासाठी. अशी घोडेमंडणीची प्रथा आमच्या 70 आणि साखळी बिचोली भागामध्ये आहे. आज पर्याला आणि साखळीलाही घोडेमंडणी आहे. पर्याचे घोडे, परत गावठ्यांचे घोडे, तसंच ते तरवारी वगैरे घेऊन नाचतात. घोड्यांच्या ह्याच्यात अवसर वगैरे येतो. हे पाहण्यासारखी गोष्ट आहे. त्याला ऐतिहासिक महत्त्व आहे. इतिहास म्हणजे असं की लढाई झाल्यानंतर विजय मिळवून घोडेस्वार आणि त्यांचं सर्व पथक परत येतं. हे त्याचं महत्त्व घेऊन ही घोडेमंडणी केली जाते. घोडे नाचतात वगैरे, त्याच्यावरती स्वार त्या ह्याच्यावर बसलेले असतात. तर ही वार्षिक पद्धत आणि 7 गावचेही लोक, बरीचशी मंडळी इकडे येते पाहण्यासाठी. वेगवेगळे घोडे सजवले जातात. तसंच इथं 2 देवस्थानं आहेत. इथं काही आणि ते तिथं काही मागून घेतात लोक आणि खास इथे येतात. अशी ही मोठी पद्धत आहे. आणि शिमग्याचा उत्सव मोठ्या एक आनंद उत्सव म्हणा किंवा हा उत्सव साहेब, तुम्ही इतके वर्ष आता इथे येता, काय बदल जाणवला उत्सवात? हो, आज ज्याला प्रतिसाद वर्षानुवर्ष चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि लोकही त्याच्यामध्ये जास्त सहभागी हे दिसून आलं. आणि बाहेरचे सुद्धा लोक बघायला येतात. आज इथं जिल्हा परिषदचे लोक आहेत आणि आम्ही इथं आमदार असल्याकडनं दरवर्षी येतो. आमचे सरपंच सगळ्यांनी मिळून मिसळून हा उत्सव करायचा असतो. इथं सगळ्या जाती धर्माचेही लोक येतात. त्याला महत्त्व आहे. म्हटलं तर असा उत्सव आपल्या गोव्याभर आणि कोकणामध्ये जास्त असतो. शिमग्याचा उत्सव वसंत ऋतू येतो आणि पीक पाणी वगैरे झालं की शेतकरी आनंदानं नाचतो. त्याप्रमाणे ही प्रथा पुढे नेलेली. आता शेतकरी फार कमी करतात, बागायतदार असतात आणि शेतकरी फार कमी येतो. पूर्वीसारखे हे नाही आहे. पण आज असं दिसून येतं चित्र की दिवसांदिवस आर्थिक घरी बदलत चाललेली आहे लोकांची सुद्धा. आणि त्याप्रमाणे त्या उत्सवाला जास्त वाढ होत चालली.